जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो अभी बज चुके हे, टाइम पता नहीं, शाम के बेरा हो गए हवे, है ना, शाम के बेरा हो चुके हे संगवारी हो। तो अभी मैं करत हों आज आप मन के लिए एक नया ब्लॉग के शुरुआत। तो ब्लॉग में बने रहू कंटिन्यू, और वीडियो अच्छा लागी तो लाइक करहू, कमेंट जरूर से करहू और शेयर कर दू संगवारी हो। और चैनल में अगर नवा आए हो, मोर वीडियो ला पहली बार देखत हो तो सब्सक्राइब जरूर करहू मोर चैनल राज रानी सीजी ब्लॉग और मोर दूसरा चैनल राज रानी सीजी शॉर्ट। तो चलो संगवारी हो, पहली मैं हा दोपहर कन के भी थोड़ा से ब्लॉग शूट करके रखे हों, तो आप मन पहली दोपहर के वीडियो ला देखो, ओकर बाद मिलथन, ठीक। संगवारी हो, तो ये दोपहर के बेरा के वीडियो हरे, तो एकर मैं बनात हों अपन पति देव बर नींबू पानी। तो चलो ओरिजिनल वॉइस के मजा लो। नींबू पानी, शक्कर। नींबू पानी बन के रेडी हो गए हवे संगवारी हो। तो चलो दे के आथन एला, ओकर बाद निकालूँ मैं खाना। अरे, अउ नींबू डालना होही त एदे मैं आधा बस डाले हूँ। एदे जी। संगवारी हो, सब कोई के खाना पीना हो गए हे कंप्लीट। घर में जितना भी है सब खाना पीना खा के फ्री हो गए। तो मैं करा कर लेथों बर्तन साफ जल्दी जल्दी से। वीडियो बहुत स्पीड में लगे हवे, है ना, टाइम लैप्स में वीडियो शूट हो हे। तो वीडियो बहुत फास्ट फॉरवर्ड में चलत हे संगवारी हो। तो बर्तन ला मैं धुल लूहूँ, ओकर बाद करहूँ मैं आप मन करा कुछ गोठ बात। तो वीडियो में बने रहू कंटिन्यू लास्ट तक संगवारी हो, है ना। अउ मोर जेठानी भी आए हवे, ओकरो से मिलवाहूँ आप मन ला। तो अभी थोड़ा देर बाद जब बर्तन धुल जही, साफ हो जही, मैं फ्री हो जाहूँ, ओकर बाद मिलवाहूँ आप मन से, गोठ बात करबो कुछु। अउ आप मन ला ज़्यादातर ओकर ब्लॉग में देखे बर मिलही शायद, मैं अपन में थोड़ा से बस शूट करे हवों। तो बर्तन मोर मंजा गे, अब मैं झाड़ू वाड़ू लगा देथों, ओकर बाद चलो मिलथों आप मन करा बातचीत करे बर संगवारी हो। ठीक है, मिलथन संगवारी हो। तो अभी दोपहर के बेरा होत हे, 2:30 बजे हे और हमन एकर घाम तापत बैठे हन। मतलब इतना पसंद आथे धूप हा कि धूप नहीं है करा, लेकिन गर्मी थे ना, का बताबे, गर्मी थे वे, है ना, ऊपर गर्मी है। ऊपर में जाबे तो ज्यादा लागथे, तेकर सेती कर बैठे रह थोड़ा से, ऊपर में तो हालत खराब हो जाथे। कूलर थोड़ा ठीक लगथे। कूलर काट नहीं करे ऊपर में। सही, तब और मजबूरी में एडजस्ट करे लागथे। तो आप मन हा जाके नींद आत, तो सूत ना जाना। नींद आत का में हा तो अभी लगातार मैं ना एक हफ्ता तक दोपहर में हर दिन सोथों, नहीं मैं सोत नहीं रहूँ। दोपहर में हर दिन सोथों। काबर सोथों? धूप के कारण। नहीं, लगातार सुता के सुस्त सुस्त हो जाथे। तो मैं हर दिन दोपहर में सोथों संगवारी हो, गर्मी के कारण, काबर कि दोपहर में का करबे, इतना गर्मी में। शाम को उठथों तब ब्लॉगिंग की शुरुआत करथों, लेकिन आज मैं हा दोपहर से ही ब्लॉगिंग स्टार्ट कर दे हूँ, लेकिन शुरुआत नहीं करे हूँ आज ब्लॉगिंग के। ब्लॉगिंग की शुरुआत मैं शाम से करूँ, मतलब आप मन के स्वागत नहीं करे हूँ अभी तक से, भले ब्लॉगिंग की शुरुआत कर रहे हूँ। तो पगली हरे हा, पगली। अरे आप पगली है, पूरा पगली। का पगली दादा? बाद में टाटा तक ले, टाटा। संगवारी हो, तो आप मन हा दोपहर की वीडियो ला देख रहे हो। ज़्यादा शूट नहीं कर पाए हूँ, थोड़ा थोड़ा से बस करे हूँ। वीडियो तो बहुत सारा शूट करना रहिस मोला, लेकिन कर नहीं पाए हूँ, एती ओती में भुला गए हूँ। तो थोड़ा बहुत जो शूट करे रहे हूँ, और आप मन ला मैं दिखा रहे हूँ। तो चलो अब आगे वीडियो में बने रहू कंटिन्यू। और मैं चलत हूँ अभी नीचे, काबर कि पानी भरना है संगवारी हो, शाम के बेरा हो गया हवे, है ना? तो चलो चलते हैं नीचे। ट्रेन है तो मन निकलत हे वापस रायपुर के लिए। तो तो मन ह घर जावत हे। चलो ओरिजिनल वॉइस के मजा लो आप मन ह। तो ये देखो, जावत हे घर वापस, मतलब रायपुर, रायपुर वापस जावत हे। घर चलत हे सारिका दीदी मन ह, अंधेला हे। अउ आबे, टाटा। कब आबे? आते हैं, समझत नहीं कोई चीज ला। कब आबे? एक मतलब एक महीना बाद। अरे वो कहाँ थे, वो कहाँ थे लागे? आथे संगवारी हो, वापस रायपुर की ओर। उनके दादी भी हवे। हाँ, ई रिक्शा में होती। हाँ, ई रिक्शा में। हाँ, ई रिक्शा में। ले जाना का? छोड़े बर जावत हे मोर पति देव ह, है ना? बस तक से फिर आगे ट्रेन में जाही। कहाँ तक? भाटापारा छोड़ के आही पूरा? हाँ? ये वाला बैग ला रखे में दिक्कत होथे ना, लेकिन है नी बैग में। कुछ ना कुछ का हो जाती, छूट जाती, इसका का होती? मोर हरे पिंक वाला, ठीक है नी? गिफ्ट देंगे अपन पति ला। तो ना लड़की वाला कलर नहीं पहनो। नहीं बेटा, तो जानबूझ के दे हस, जानबूझ के दे, पता है का बोलथे ना, हेलमेट पहन के दे। ये देख, कुछ ना कुछ छूटे रहता। और नो हरे। तो काबर बिना चश्मा करे इंसान? 10 से 10 में घर में पड़े। तो लगाना चाहिए ना, हवा में पड़थे आँख में, वो सेहत बनाथा। सब काहे के सीरियस हो जाथे धीरे से। कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। मिलथों अपन नेक्स्ट ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।